हेलो दोस्तों, आज के ब्लॉग में आप सभी लोगों का स्वागत है, वेलकम है। तो आज का मौसम बहुत सुहाना हो रहा है, तो हम दिखाते हैं आपको अपने यहाँ के रास्ते, तालाब, खेत, खलियान। ये देखिए हमारे यहाँ का तालाब, कितना गंदा तालाब हो रहा है। ये रोड देखिए, इस पे हमें जाना पड़ रहा है क्योंकि बारिश हो रही है हमारे यहाँ रोज़। कभी रुक जाती है, कभी पड़ती है, कभी होती है, कभी रुकती है, ऐसे बारिश हो रही है। और इस रोड में हमको गुजरना पड़ गया रास्ते में। लेकिन कुछ भी कहा, फिलहाल आज का गाइस मौसम बहुत सुहाना, बहुत बेहतरीन मौसम हो रहा है। और शाम के 5 बज रहे हैं, तो हम जा रहे हैं खेत खलिहानों की तरफ घूमने के लिए। और मौसम हम आपको बता दें इतना प्यारा किस लिए हो रहा है, क्योंकि आज बादल है और ठंडी ठंडी हवा चल रही है, बहुत सुहानी, इसलिए मौसम अच्छा हो रहा है। और ये बारिश रुक जाओ, बादल साफ हो जाए, धूप निकल जाए तो गर्मी बहुत पड़ने लगेगी। गंदगी देखिए कितनी है, कीचड़, भाई कुत्ते भी मजा ले आए। ये इधर तो साफ है हमारे यहाँ का तालाब थोड़ा बहुत, उधर बहुत गंदगी है। ये और मैंने इसकी वीडियो बना चुका हूँ, एक सफाई के लिए बोल चुका हूँ, लेकिन अभी तक कोई सुनवाई नहीं हुई है उसकी। तो ये हम जा रहे हैं खेत खलिहान दिखाएंगे आपको। बारिश का मौसम होता है सुहाना सुहाना, तो खेत खलिहानों में कितना दिल लगता है, कितना मन लगता है और कितनी हरियाली होती है। और शाम के समय इस टाइम ठंडा मौसम हो गया, तो इसलिए हम भी आ गए घूमने के लिए। यहाँ तो गर्मी में हम भी कहाँ निकल पाते, हमारी बस की नाती गर्मी में बाहर निकलने की। तो हम दिखाएंगे हरियाली खेत खलिहानों की आपको। और धान को सीज़न चल रहा है, धान लग रहे हैं, और धानों की भी हरियाली दिखाएंगे, कितनी प्यारा व्यू आगा और कितना प्यारा नज़ारा दिखाएंगे हम आपको खेत खलिहानों का, गाँवों की। तो हम जा रहे हैं खेतों की तरफ, जंगलों की तरफ। वैसे गर्मी बहुत पड़े, अगर बारिश ना पड़े तो बेपनाह गर्मी पड़ती है। वो तो ये 15 दिन से बारिश हो रही है, कभी रुक जाती है, कभी हो जाती है, कभी रुक जाती है। जैसे रुकती है भपका पड़ता है, लेकिन आज भपका नहीं है। आज भपका हम बतला ही चुके, किस लिए नहीं है, इसलिए नहीं है क्योंकि भाई बादल है चारों तरफ, सूरज नहीं दिख रहा है और हवा चल रही है सुहानी, ठंडी ठंडी हवा। तो इसलिए बादल सूरज को ढके पड़ा, तो इसलिए ठंडा मौसम हो गया। और देखिए हरियाली गांव खेत खलिहानों की, आगे चल के और दिखाते हैं। होंडा कितने पीछे रह गया इसके, भाई पथरी का दर्द है, चुभन हो रही है पथरी की, इसलिए हल्के हल्के चल रहे आगे, आहिस्ता आहिस्ता। चुभन हो रही है इसके पथरी की, पेट में इसके पथरी है। कितने mm की है? 16 mm की पथरी है इसके पेट में, तो चुभन हो रही है, इसलिए आहिस्ता आहिस्ता हल्का हल्का आ रहा चलता हुआ। और वैसे भी इसमें रोड पे कीचड़ हो रही है, पानी भरा हुआ, भी पैर फिसल गया तो पैर में चोट आ जाएगी, मोच आ जाएगी, तो आहिस्ते ही चलना चाहिए। देखिए इतनी कीचड़ है। और सब उन्होंने खेत खलिहानों जानवरों के लिए जो घास लेके जाते हैं, देखिए सारी घास खड़ी है, और उनकी साइकिल से हुआ कि सब रास्ता खराब। देखिए घास खड़ी है सब चमासे में, और चमासे का मौसम हो गया, और सांप कीड़े को भी लिकाने का ज़्यादा खतरा रहता है। सांप कीड़े ज़्यादा लिकाते हैं ऐसे मौसम में, क्योंकि इनके बिलों में घुस जाती हैं पानी। इनके सांप कीड़ों के जो होते हैं बिल, उसमें पानी बढ़ जाता है, तो कि बाहर को लेकर आते हैं। जितने भी सांप कीड़े होते हैं रोडों पे, घरों में, ऐसे ही लिहाज बिस्तरों में घुस के बैठ जाती हैं जहाँ इन्हें मौका मिले। और इधर तो कुछ ज़्यादा ही ख़राब है रोड, देखिए हमारा जंगलों का रोड। और ये जानवरों के लिए चरई बोलते हैं इसको, चरई है ये, जानवरों को खवाते हैं काट के। तो इतनी देखिए, इतनी वो है, बड़ा बच बच के निकलना पड़ गया हमको। अब आ गए हम, दिखाते हैं आपको हरियाली, धानों की हरियाली कितनी प्यारी लगती है। धान लगे हैं और ठंडा मौसम इस वजह से हो रहा है, हर एक खेत में पानी भरा हुआ, धान लगे हैं। तो देखिए हरियाली धानों की, ये है 25-30 बीघे का चक्र। तो इसमें देखिए धान लग चुके हैं, पानी भी भरा हुआ है इसमें काफ़ी। इधर भी हैं और इधर भी हैं, सब तरफ धान ही धान है। ये होती है हरियाली। गांव देहात में घूमने का मज़ा अलग ही होता है। शहर के जो होते हैं, बाहर के लोग तरसते हैं गांव देहात के खेत खलिहानों को देखने के लिए। गांव देहात के खेत खलिहानों को देखने के लिए बड़े लोग जो हैं शहरों में रहते हैं, वो तरसते हैं ठंडी ताज़ा हवा खाने के लिए। तो जंगलों में भाई एक और बात बता दें, मजदूरी करो या अपने खेत में काम करो और थके हारे घर जाओ, वैसे खेत पर रोटी खाओ जंगलों में बैठ के, तो बड़ा मज़ा आता है। चटनी हो, मठा हो, दही हो,
اور روٹی ہو کھیت میں بیٹھ کے کھائے تو بڑا آنند آتا ہے, بڑی اچھی لگتی ہے, بڑا ٹیسٹ آتا ہے روٹی کھانے میں, کھانا کھاتے ہوئے جنگل میں. دیکھیے چاروں طرف ہریالی ہریالی دکھے گا آپ کھیتوں کی. اور یہ کھیت جو دکھ رہے ہیں ہمارا پلہ جس میں بگلے بیٹھے ہیں, یہ ہمارے یہاں پنیاؤں کا کھیت ہے. پنیاؤں ہمارے چچا ہیں, تنو چچا, ان کا ہے پنیاؤں کا کھیت. یہ دیکھیے انہوں نے دھان لگائے, ماشاء اللہ سے اچھے دھان ہو رہے ہیں. اور ادھر ہے چرئی کھوا چکے سب. تو ویسے ہم جا کہاں رہے ہیں, گھومنے جا رہے ہیں ایسے کھیت کھلیانوں کی ویڈیو بنانے کے لیے, اور کہاں جائیں گے. تو کافی آنند جو لے رہے ہیں وہ بگلے لے رہے ہیں. وہ دیکھیے بگلے بیٹھے ہیں, دیکھو زوم کر کے دکھاتے ہیں. یہ دیکھیے بگلے کھا رہے ہیں, کیڑے کھا رہے ہیں, کیڑے. ان دھانوں میں جو کیڑے ہوتے ہیں چھوٹے چھوٹے, دھانوں کے اندر جو کیڑے سڑیاں ہوتی ہیں انہیں کھا رہے ہیں بگلے بین بین کے. اور اس دھانوں میں اسپرو بھی ہوتا ہے دوائیوں کا, تاکہ سوکھے نہ, گلے نہ, اور کیڑے نہ لگے, سڑی نہ لگے, اور گھاس پھاس نہ جمے دھانوں میں, اسپرو بھی ہوتا ہے. اور یہ ہوتے روٹ, اور ہمارے یہاں کی چکبندی ہو گئی اس لیے روڈ پر ہوئے ہیں. جس گاؤں کی چکبندی نہیں ہوتی ہے نا, اس گاؤں میں روڈ نہیں ہوتے, اس جنگل میں روڈ نہیں ہوتے پر وہ جیسے کہ ہمارے یہاں روڈ ہے چلنے کے کھیتوں پہ جانے کے, اپنے اپنے کھیت کے الگ الگ روڈ راستے ہوئے ہیں. اور جہاں چکبندی نہیں وہ ہوتی ہے وہاں نہیں ہوتے ہیں راستے. تو فی الحال لگ بھگ سبھی کے دھان لگ چکے ہیں, جتنے بھی لوگ تھے سبھی کے دھان لگ چکے ہیں. اب کوئی نہیں رہا کھیت, ان کو دھان سارے میں لگ چکے ہیں. دیکھیے سب ہریالی ہریالی دکھے گی آپ کو چاروں طرف. یہ دیکھیے چاروں طرف ہریالی ہریالی ہے. دھان جو تھے وہ سارے لگ چکے ہیں. تو یہ ہے ہمارے گاؤں دیہات کے کھیت ہوتے ہیں, بہت سہانے, اور کافی دل لگتا, کافی من لگتا ہے یہاں. اور آگے چل کے دکھاتے ہیں تھوڑا سا نظارہ ہم اور آپ کو. انجن کھیت میں پانی, دھانوں کو پانی زیادہ لگتا ہے نا, اس لیے کھیت پہ چھوڑ جاتے ہیں. کون بار بار لے کے آوے, اس لیے یہاں ہی چھوڑ جاتی ہیں. اور رات کو چکر بھی مارنا پڑتا, پھیرا بھی مارنا پڑتا, تاکہ چور وور کھول کے نہ لے جائیں انجن کو. تو رات کو چکر بھی مارتے ہیں, 2-3 چکر مارنا پڑتے ہیں رات کو, تاکہ کھول وول کے نہ لے جائیں. دھانوں کو پانی لگاتے ہیں کہ روز روز پانی اس میں لگتا رہے نا, تیسرے چوتھے دن 8ویں دن تو پانی لگتا ہے. دھانوں کو پانی زیادہ لگتا ہے. اور گیہوں تو ہیں وہ بغیر پانی کے بھی ہو جاتے ہیں, اس میں 2 یا 3 پانی لگتے ہیں. اس میں پانی 10-12 پانی لگانے پڑتے ہیں دھانوں کو. اور بہت سے دھان لگاتے بنا اس وجہ سے, پانی کی دقت کی وجہ سے, قلت کی وجہ سے. اور جن کے اپنے بورنگ ہیں کھیتوں میں, تو اپنے انجن ہیں ان کے, یا اپنے ٹوب ویل ہیں, وہ دھان منمانی لگاتے ہیں, اچھے خاصے دھان لگاتے ہیں. تو ان دھانوں کو پانی زیادہ دیا کہ کافی اگائے دھان لگ رہے ہیں ہمیں. یہ کافی بڑے ہو گئے, انہوں نے مجھڈا جو ہے پکڑ لیا, یعنی زمین میں مجھڈا بن گیا ان کا اچھا ہو گیا. اب انہیں کوئی دقت نہیں ہے دھانوں کو, ان والوں کو. اور یہ ہے انجن, اسے بند کر دیا اسے اسی لیے تاکہ چور اسے کاٹ نہ سکیں. چاروں طرف سے ٹین سیٹ بنا کے اس کے انجن ہے پانی کا ٹیوب ویل. دیکھیے ہریالی, دیکھیے آپ کتنا اچھا موسم ہو رہا ہے, ٹھنڈا ٹھنڈا. فی الحال پیر وور نہ پھسل جائے ہمارا. اور چرئی دیکھیے کتنی بڑی بڑی کھڑی ہے بھائی, بھینسوں کا چارہ ہے یہ ہے نرسری, یعنی کہ پاپولر کے پیڑ. تو یہ اب کھدن لگے گی, وہاں سے میں کھدے گی, 4-5 مہینے کے بعد کھدن لگے گی. کھد کے پھر یہ بکے گی 25-30 روپے کا, 50 روپے کا ایسے پیڑ بکتا ہے اس کا. اور پھر کے اور دوسری جگہ کھیتوں میں ایسے لگائے, جیسے کہ ہیں کہ موٹے موٹے پیڑ ایسے لگائی جاتی ہیں. پھر انہیں پانی وانی دیا جاتا ہے. یہ تو یہ تھے ہمارے گاؤں کے کھیت. آپ لوگوں کو کیسے لگے, اچھے لگے, اور ہمارے گاؤں کا موسم سہانا کیسا لگا, کمنٹ میں ضرور بتائیں. اب کرتے ہیں بلاگ کا انتقال. کل آنا سر سویرا, کل پھر یہیں پٹے گی.